बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मैं हूं ईसा नकवी और मेरे साथ मौजूद हैं समर अब्बास, एंकर पर्सन हैं, सहाफ़ी हैं। आपने अक्सर इनको शोज़ पे देखा होगा। हम नहीं उसके ऊपर प्रोग्राम करते हैं। इलेक्शन को लेजिटिमेसी मिलती है या नहीं मिलती, उसको जो एक प्रॉपर, जिस तरह पहले था ना सिलेक्टेड, यही बात चलती थी ना कि क्योंकि मियाँ नवाज शरीफ नाअहल थे, वो अदालत से सज़ा याफ्ता थे और यहाँ पर एक पूरा प्रोसेस चल रहा है, तो वो तय कर लिया कि नहीं ठीक है, चाहे शकूक हों, शुबहात हों, कुछ भी हो, लेकिन निज़ाम ऐसे ही चलेगा। ये निज़ाम तो चलेगा। देखें, और हकीकत भी यही है कि आप जितना कुछ मर्जी कर लें, जितनी टर्बुलेंस पिछले 1.5 साल के दौरान शहबाज शरीफ की हुकूमत ने देखी है ना, शायद अगले 5 साल किसी हुकूमत को ना देखनी पड़े। जितनी ये 1.5 साल क्रूशल था शहबाज शरीफ के लिए, इस हुकूमत के लिए, इतनी मुश्किल सूरत हाल का सामना शायद ही कोई कर सकता हो कि जब आपके होते हुए पंजाब आपके हाथों से निकल गया। वो तो खान साहब की अपनी मिसकैलकुलेशन थी कि वो चीज़ों को गलत तरीके से फैसले करके उन्होंने अपने हाथ से निकाल दिया। कौमी असम्बली के अंदर भी अपोजिशन छोड़ दी, पंजाब भी छोड़ दिया, केपी भी छोड़ दिया। जब मुझे याद है, मैं आपको आज बता रहा हूँ कि मैं एक नून लीग के बहुत ही सीनियर मिनिस्टर के साथ बैठा हुआ था जब ये 16 अदर साइड ऑफ द स्टोरी भी है। हाँ बिल्कुल, जब ये हुआ था पंजाब का इलेक्शन, तो उसके अगले ही दिन मैं नून लीग के एक बहुत सीनियर मिनिस्टर के साथ बैठा हुआ था और वो ना उस वक्त कैलकुलेशन कर रहे थे बैठे हुए कि अब हमने फ़लाँ तारीख हमने छोड़नी है। यानी कि वो माइंड बना लिया था नून लीग ने, जिस दिन वो 17 जुलाई का ज़िमनी इलेक्शन आ रहे थे पंजाब के अंदर, तो नून लीग ने ये माइंड बना लिया था कि अब हमने हुकूमत छोड़ देनी है, यानी अब हम हुकूमत कर ही नहीं सकेंगे। इतना कुछ देख के वो उससे निकल गए बाहर। तो अगले 5 साल में जो आ जाएगा, देखें, एक तो आप बैठते हैं आगे ना कुर्सी पे, फिर आप अपनी लेजिटिमेसी को आप फिर असर्ट कर ही लेते हैं। जो तहरीक इंसाफ ने डिसीजंस लिए उसका यानी कि ना क्रिटिक्स में से मैं भी हूँ, मैं भी नकाद हूँ, लेकिन एक अदर साइड ऑफ द स्टोरी जब हम उसको डिबेट में लेकर आते हैं तो बहुत सारे लोग नीचे कमेंट्स भी करते हैं, हम उनके लोगों की गुफ्तगू भी सुनते हैं, उनके सोशल मीडियाज़ को भी देखते हैं। वो ये कहते हैं कि अगर हम रह जाते तो हमारे साथ वो होता जो कश्मीर में हुआ है तहरीक इंसाफ के साथ, जो गिलगित बल्तिस्तान में हुआ है तहरीक इंसाफ के साथ, कि मूव तो होनी थी, वो वहाँ पर डिस्क्वालिफिकेशन होती किसी न किसी तरीके से, उसके बाद हमारे बंदों को तोड़ते, हम जिसको वोट दे रहे होते हैं वो भी बाद में पता चलता कि वो तो पीपल्स पार्टी का कैंडिडेट था, असल में तो हमने जिसको मुंतखब कर दिया वो नून लीग का निकला। वो तो है, लेकिन देखें उस वाले से तो वो बनना था आपका एक फॉरवर्ड ब्लॉक बनता, तब जाके आप ऐसा कर सकते थे। देखें, कश्मीर और गिलगित बल्तिस्तान के अंदर जो है ना वो सिस्टम बड़ा ही कमज़ोर है। वहाँ इंटरफेरेंस बहुत ज़्यादा है इदारों की, वहाँ की तो आप बात ही ना करें। और पंजाब जैसे सेटल्ड सूबे के अंदर तो उसका तो मवाजना बनता ही नहीं है कश्मीर और जीबी के साथ। देखें, जब हुआ भी था एतमाद के वोट वाली बात, जब हुई थी तो एतमाद का वोट परवेज़ इलाही ने ले ही लिया था, बंदे पूरे कर ही लिए थे, बंदे पूरे उनके हो गए थे। फाइनल जो चीज़ है वो मामला है कि एक कमेटी बना दी है निगरान सेटअप के क़याम के हवाले से। अब वो उसने को मुलाकातें, मुशावरत, अच्छा कितनी वैसा ये कितना बड़ा ये मजाक है जमहूरियत के साथ कि सबको मालूम। हाँ, देखें कंसल्टेशन किसकी होती है? हुकूमत और अपोजिशन की। हाँ, यहाँ हुकूमत से कंसल्टेशन के लिए कमेटियाँ बन रही हैं। कंसल्टेशन किसकी हो रही है? पीपल्स पार्टी की और नून लीग की हो रही है। हालांकि कंसल्टेशन होनी चाहिए थी नून लीग की, तहरीक इंसाफ के साथ होनी चाहिए थी, राजा रियाज के साथ होनी चाहिए थी कंसल्टेशन, जो कि राजा रियाज भी कितना डमी बैठे हुए यहाँ पे लीडर ऑफ द जो टिकट का उम्मीदवार है नून लीग के। आज भी कहा हजाज साहब ने कहा जी वो टिकट मांगेंगे तो देंगे उन्हें। हाँ, तो निगरान सेटअप के हवाले से अब हमारे सामने 3-4 किस्म के दावे हैं, तो अब बड़े नाम चल रहे हैं कि आप वो करें। अच्छा, मज़े की बात यह है कि जो काशिफ अब्बासी को इंटरव्यू दिया ख्वाजा आसिफ ने, उसमें जब जर्नलिस्ट का सवाल हुआ ना कि कोई जर्नलिस्ट हो सकता है, तो ख्वाजा आसिफ ने जो जवाब दिया ना वो जवाब बड़ा इंटरेस्टिंग था। कह रहे थे उछलते बड़े रहे ने, हैं, कोशिश तो बड़ी है, ख्वाहिश तो बहुत है उनकी, और फिर उन्होंने ये भी कहा कि खुराक तो बतेरियाँ नू हो रही है। यानी बहुत से सहाफ़ी हैं जो जर्नलिस्ट बनना चाहते हैं लेकिन नहीं होगा कोई जर्नलिस्ट। तो अब हमारे कोई बैंकर, मईशतदान, कोई सियासतदान, कोई ब्यूरोक्रेट, कोई जज, एग्जैक्टली क्या इस वक्त शॉर्ट लिस्ट क्या हुआ है, महकमा कौन सा शॉर्ट लिस्ट हुआ है कि यहाँ से बंदा? पहले तो जो जर्नलिस्ट की बात जहाँ हो रही है, जर्नलिस्ट में से तो एक ही नाम चल रहा है, वो तो चल रहा था मोहसिन बेग साहब का, बड़े ज़ोर शोर के साथ चल रहा था, महीना पहले चलना शुरू हुआ था। और ये नाम जो चला है इसमें बेसिकली ये नाम मोहसिन बेग की तरफ से नहीं चला था, ये नाम कहीं और किसी साइड से चला था। फिर बाद में फ़ीडबैक ये दिया गया कि अगर मोहसिन बेग साहब आएंगे, ये फ़ीडबैक ISI की तरफ से दिया गया था आर्मी चीफ को, कि अगर मोहसिन बेग को आप बनाते हैं, चूँकि सबको पता है कि आपके वो करीबी दोस्त हैं, तो कल को जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के साथ होना है केयर टेकर सेटअप के दौरान, जितनी भी एग्रेसिव मैयर, जितने भी एग्रेसिव स्टेप्स उठाए जाएंगे इकदाम पाकिस्तान तहरीक इंसाफ के ख़िलाफ़, इमरान खान के ख़िलाफ़, वो सारे के सारे आपके खाते में आएंगे चीफ साहब।
یہ کہا گیا ہے آرمی چیف کو کہ یہ سارے آپ کے کھاتے میں آئیں گے. تو ایسا بندہ آنا چاہیے جس کے آپ کے ساتھ تعلقات اگر ہوں بھی بہت قریبی آپ کے بہت قریب آپ کے ہو بھی, لیکن وہ عوام پبلک آئی میں وہ اس کا یہ ہو امپریشن ہو کہ بھئی آپ اسے جانتے بھی نہیں, آپ کے ساتھ اس کا کوئی معاملہ نہیں ہے. تو اس طرح کا بندہ لایا جائے گا کہ جس کے اوپر نا وہ فٹ پرنٹ جو ہے وہ آرمی والا یا اس طرح کا جو ہے نا وہ سگنیچر بڑا کم ہو. تو اس کے لیے ابھی تو جو کل جو میں نے انفارمیشن گیدر کی ہے تو مجھے تو یہی بتایا گیا کہ ایک اکانومسٹ کی بات چل رہی ہے, حفیظ شیخ صاحب کا مجھے بتایا جا رہا تھا کہ وہ کافی فیوریٹ ہیں اس ریس کے اندر, وہ ہو سکتے ہیں. دوسرا جو نام چل رہے ہیں اس میں یہ بھی چل رہا ہے کہ اسلام آباد میں ایک آفس کے اندر جو بیٹھی اہم شخصیت ہیں جو بتاتے ہیں اپنے تعارف میں کہ مجھے بہت سے ناموں سے یاد کیا جاتا ہے, تو ان کے کافی دوست ہیں جن میں فیصل واڈا کا نام چل رہا تھا. فیصل واڈا اب اس ریس میں نہیں ہے. کامران ٹسوری صاحب اس ریس کے اندر پورے زور و شور کے ساتھ وہ اس ریس کے اندر شامل ہیں, اور آج کل انہوں نے ڈیرے بھی اسلام آباد کے اندر ڈالے ہوئے. بائی دا وے زیادہ ٹائم وہ یعنی کہ اسلام آباد کے اندر ہوتے ہیں, پھر چلے جاتے ہیں کراچی. آنا جانا انہوں نے بہت رکھا ہوا ہے اسلام آباد کے, کل بھی وہ اسلام آباد کے اندر ہی تھے. تو انہوں نے اسلام آباد کے اندر اپنی آمد و رفت بہت زیادہ بڑھا دی ہوئی ہے آج کل کامران ٹسوری صاحب نے. تو وہ بھی سی وی انہوں نے بھی اپنی پیش کی ہوئی ہے نگراں وزیر اعظم کے لیے. اور اس کے علاوہ کچھ ریٹائرڈ بیوروکریٹس کی بات چل رہی ہے, لیکن اب پیپلز پارٹی اور نون لیگ اس بات پہ زیادہ انسسٹ کر رہی ہیں. وہ کہہ رہی ہیں کہ نہ کوئی ریٹائرڈ بیوروکریٹ ہو نہ کوئی ریٹائرڈ جج ہو, ایک سینئر سیاستدان کو لگنا چاہیے اگلا نگراں وزیر اعظم. بائی دا وے ایک نام اور بھی چل رہا ہے نگراں وزیر اعظم کے لیے, ایک دم سے نام آیا ہے کہیں سے, آئی ڈونٹ نو کہ وہ نام خود وہ بندہ انٹرسٹڈ ہوگا یا نہیں ہوگا. فیصل صالح حیات کا بھی میں نے سنا ہے اچھا کہ وہ نام بھی اس وقت جو ہے وہ قائم کر دیا گیا ہے. اور فیصل صالح حیات کے بارے میں یہ ہے کہ وہ سابق وزیر داخلہ بھی رہ چکے ہیں, ان کی وہ والی ایکسپرٹیز بھی ہیں جو آگے آپ کو کام آ سکتی ہیں. اور وہ بندہ ایسا ہے کہ جس کے اوپر ساری جماعتوں کو اتفاق رائے بھی ہو سکتا ہے, سینئر بھی ہے, سیاستدان بھی ہے, سابق وزیر داخلہ بھی رہ چکا ہے, وہاں سے معاملات کو سنبھالنا بھی وہ جانتا ہے. لیکن فیصل صالح حیات کا مجھے لگتا نہیں کہ وہ اپنا حلقہ چھوڑ دیں. اگر وہ اپنا حلقہ چھوڑنے پہ تیار ہو جاتے ہیں تو مجھے لگتا ہے کہ فیصل صالح حیات بھی ان سینئر سیاستدان کے کا جو نام چل رہا ہے وہ بھی ہو سکتے ہیں. جن پہ یہ بہرحال جناب اس طرح چل رہا ہے اس وقت منظرنامہ وفاقی دارالحکومت میں, شہر اقتدار میں, اور معاملات ظاہر ہے کہ ان کو آپ یہ کنسیڈر نہیں کر سکتے کہ ہاں یہ ہو گیا جب تک اس کی اناؤنسمنٹ نہیں ہوتی, کیونکہ اس وقت جتنے پلیئرز اپنی ایفرٹس کر رہے ہیں اور ان ایفرٹس میں پیش ہو رہی ہیں. ہاں کبھی کسی کا پلڑا بھاری ہو جاتا ہے, کبھی کسی کا ہو جاتا ہے. ملیحہ لودھی صاحبہ بھی بائی دا وے تیار ہیں فارن منسٹر. ابھی تو البتہ یہ بھی طے نہیں ہے کہ الیکشن واقعی ہو پائے گا یا نہیں. اصل سوال یہی. اچھا میں آپ کو مزے کی بات بتاؤں, آپ نے تو ملیحہ لودھی کی بات کی ہے نا, کچھ اہم واٹس ایپ گروپس میں جگنو محسن کا نام بھی چل رہا ہے, نجم سیٹھی صاحب کے اس سے ریفرنس ہے. بالکل. اب وہ یہ ساری چیزیں چل رہی ہیں, حتیٰ کہ یہ بھی بات چل رہی تھی کہ جو محسن نقوی صاحب ہیں ان کو ہی وہاں سے ادھر لے آیا جائے, یہ بات بھی چل رہی تھی. تو اور وہاں پر کسی اور کو لے آیا جائے, یہ سارے معاملات چل رہے تھے. بہرحال دیکھتے ہیں جناب, یہ چیزیں مزید اگلے آنے والے دنوں میں کچھ نہ کچھ ڈس سیٹل ہوگی. اور میرا خیال ہے کہ اب تھوڑا سا ہالٹ آ جائے گا 10 محرم کے بعد, آپ دیکھیں گے کہ اس میں ان سارے معاملات میں تیزی آئے گی. تو اب تک کے لیے اتنا, مجھے اجازت دیجیے, انشاءاللہ اگلی ویڈیو میں ملاقات ہوگی. اللہ حافظ.